मगहिया कल्याणी में अपने सबके स्वागत है। सभी लोग के जितना लोग जुड़ रहा थी सबके हम अपना तरफ से अपने सबके प्रणाम करी थी। तो जल्दी जल्दी अपने सब भी जुड़ जाती, जे जे न जुड़ल थी है। जे आज बड़े दिन के बाद हम लाइव में एली है। बहुत लोग कह रहा थी हन कि लाइव में आवा, लाइव में आवा, तो टाइम न मिला हलै। लेकिन आज सोचली कि काम करते करते थोड़ा सा लाइव में आ जाही, अपने सबसे थोड़ा सा बात कर ले ही। और बहुत लोग खोज भी रहा थी हन, तो जल्दी जल्दी अपने सब जुड़ी और मैसेज करी। जल्दी जल्दी जुड़ जाती और मैसेज करती कि कौन कहाँ से हमारे वीडियो के देखा थी और हमारे वीडियो अपने सबके कैसन लगा है। तो आज सोचली कि चला थोड़ा सा अपने सब से बातचीत कर ली, थोड़ा अच्छा लगे है बातचीत करके। तो काम करते करते बातचीत भी हो जतई आ काम भी हो जतई, दोनों काम कर ले भाई। तो अपने सब लाइव में जल्दी जल्दी जुड़ जाती। जे जे जुड़ल हथी उ मैसेज करतन कि कौन कौन लोग जुड़ल हथी। और ऐसे तो जल्दी जल्दी मैसेज करत अपने सब कि कौन कहाँ से जुड़ल हथी। और सबसे पहले कि हम अपना परिचय अपने के दे दी थी कि बहुत लोग पूछित रहा थी कि आप कहाँ से वीडियो बनाते हैं, आप कौन गांव माने किस गांव से आप हैं, बहुत लोग बोलित रहा थी। तो हम आज पहले अपने सबके अपना परिचय थोड़ा सा दे दे कि हम जहानाबाद जिला के घोसी के बगल में सिरथुआ गांव है, वहीं के हमनी सभी है। हमार ससुराल वहाँ होलै। तो हम चाह रही है कि अपने के पहला बार हम थोड़ा सा अपना परिचय दे दी, क्या कि बहुत लोग पूछित रहा थे कि अपने कहाँ से वीडियो बनावे हथन। तो चला अपने सब जल्दी जल्दी जुड़त और जल्दी जल्दी मैसेज करत कि अपने सब कहाँ से हथी। संजना सिंह जी हेलो, हाय संजना सिंह जी, अपने लोग कैसन हथी? सचिदानंद गौतम जी समझ गेली। हाँ, तो बहुत लोग कंफ्यूजन में रहा थी कि कहाँ के हथन कहाँ के हथन, तो सोचली कि चला बता दे। तो खराब थोड़े ही हम कैली है बता के। संजना सिंह जी हम लुधियाना से, बहुत दूर से देख रहा है। और अपने से हम पूछल चाही थी कि संजना सिंह जी कि जब अपने लुधियाना से देख रहा है तो अपने तो होता नहीं इधर के ही, बिहार के ही, काहे कि हमार भाषा अपने समझ रहा है, हमार भाषा तो मगही है। तो लुधियाना के लोग तो भाषा हमार मगही के समझ न सका थी। तो जल्दी जल्दी अपने सब जुड़ थी और मैसेज कर थी, थोड़ा सा टाइम लेके एली है कि अपने सब से हम बात करी, अच्छा लगा है। खुशबू कुमारी हम बेला से हैं, बहुत बहुत धन्यवाद खुशबू कुमारी जी, अपने सब लाइव में जुड़ी थी, बहुत अच्छा लगी थे। जितना लोग भी जुड़ल थी है, संजना सिंह जी, सचिदानंद, सब सभी लोग के स्वागत है। बहुत बढ़िया खुशबू सिंह जी, हम आप बेला से हथी अपने। समय बड़ी अपने के कीमती है जी ना, समय तो हर आदमी के कीमती होवा, जब निकल जाए वापस ना आवे, पहले पता होवे के चाहिए अपने के। लेकिन थोड़ा सा आदमी के काम करते करते शाम के समय में तो थोड़ा सा समय के कीमती है, हर आदमी के कीमत होवा है समय के, ऐसा ना है। चाची की बेटी जानते हो मेरी मेरी माँ मम्मी को, संजना सिंह जी, वो चंचल की बेटी, चंचल की बेटी जानते हो मेरी मम्मी को? हाँ हम जाना ही हो, हमार गांव के हथू, हमार गांव हवा माने हमार नैहर है जे बड़की मुरारी है, तो वहीं के हथी चंचल दी, बहुत बढ़िया हवा। ब्रज किशोर गया से बहुत बहुत धन्यवाद भैया, अपने के स्वागत है हमारे लाइव में कि अपने सब जुड़ रहा है। अंकिता, मेरी मम्मी को आपका बहुत पसंद है, एक भी वीडियो मिस नहीं करती है। आपका लैंग्वेज मेरी मम्मी को बहुत पसंद है। बहुत बहुत धन्यवाद अंकिता जी। सचिदानंद गौतम, हम भी सेरथुआ से जुड़ल ही। बहुत बहुत धन्यवाद कि सेरथुआ ही से देख रहा है, कोई बात नहीं, देखित रहा। खुशबू कुमारी जी, दीदी आप कहाँ पर रहते हैं, घर आना चाहते हैं? खुशबू कुमारी जी, हम गांव में न रहे ही हो, हम कलकत्ता रहे ही, अपने के बता दी थी आई। अगर मिले ला भी रहते तब हम गांव में अबन तबे मिलतन। रश्मि कुमारी जी, चर्बी को जानते हैं, हम चर्बी के हैं। अच्छा, गांव नाम है का, गांव के नाम है चर्बी। अंकिता जी, आप कहाँ से हो? हम जहानाबाद जिला के घोसी के बगल में सिरथुआ गांव है, वहीं के हम ही हो। संजना यादव जी, दी मेरी माँ आपको बहुत देखती है। बहुत बहुत धन्यवाद संजना यार। शिव पूजन यादव जी, बहुत बहुत धन्यवाद अपने के। हमनी फॉलोवर्स ला ऑफर है नया साल पर। नया साल पर ऑफर का रहता है बतावा। रश्मि कुमारी, हम भी वीडियो बनाते हैं, हमको भी थोड़ा सा कुछ बताइए। का पूछल चाह रश्मि कुमारी जी, बतावा। Ankita, lotus of love from, धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद रश्मि कुमारी जी। घोसी थाना, हाँ थाना घोसी है हमनी के, और ओकर बगल में है सेरथुआ गांव, वहीं के हमनी सभी है। गोपाल कुमार, आपका अच्छा लगता है वीडियो। बहुत बहुत धन्यवाद गोपाल कुमार जी, हमारे लाइव में स्वागत है अपने के। राम प्रसाद जी, हाय राम प्रसाद जी, स्वागत है हमारे लाइव में अपने सबके। और जितना लोग लाइव में जुड़ल हथी सब थोड़ा सा लाइक कर देतन। रश्मि कुमारी जी, हम घर जहानाबाद घोसी थाना है। अच्छा, अपने के भी घोसी थाना के हथन। गोपाल शर्मा जी, गोपाल कुमार जी, हमरा भी घर वहाँ है। वहाँ कहाँ? वहाँ कहाँ होगा? जहाँ के हम ही वहीं के है। रश्मि कुमारी जी, आकी Kalyani ji, good evening. Good evening. अभी जितना लोग भी सब जुड़ल हती सबके स्वागत है हमरा तरफ से। रश्मि कुमारी जी, अपने के वीडियो में बहुत अच्छा लगा है, बहुत बहुत धन्यवाद। आकी जी, बिहार पुनपुन से बहुत बहुत धन्यवाद। कीजा गोपाल कुमार भारथू, अच्छा हमारे बगले के है भारथू, तो हमारे बगल के गांव है, माने बगले में गांव है भारथू। अच्छा बात है कि अपने भारथू से हथन। भारथू तो एकदम से थुआ के बगले में हवा। और अपने सबके हम मिलावा ही एक आदमी से जिनका देखा। और अपने सबके हम मिलावा ही एक आदमी से जिनका। सबके राधे राधे, प्रणाम, शुभ संध्या। सबके का हाल चाल है? रश्मि कुमारी चरई जाना हथिन? चरई चरई ना जाना ही, चरुई की चरई? चराई लिखले हथी कि चरुई है पता ना, चराई लिखल तो चराइए है। कुमारी कंचन बड़ी अच्छा लगा हको तोहर वीडियो, बहुत बहुत धन्यवाद गोपाल कुमार जी। लेकिन आप रहते हैं कहाँ? हमनी सब कलकत्ता में रहे हो। राधे कृष्णा भैया जी ठीक है अपना? हाँ बहुत बढ़िया हथी। आपका जिला कहाँ है? हमार जिला जहानाबाद में हवा। मौसमी उजाला। हाय, चाय पी लो पहले आराम से। अच्छा, चाय के प्रेमी नहीं हो। मिश्रा पिता। हाय संजना सिंह जी, वरना ठंडी हो जाएगी। ठंड हो जाती तो कोई बात ना है, चाय के प्रेमी हम नहीं है। आपकी वीडियो अच्छा लग रहा है, लग रही है। बहुत बहुत धन्यवाद अपने सबके। सबसे पहले स्वागत है जितना लोग भी जुड़ल हती, अच्छा अच्छा मैसेज करे थे थी, बहुत बहुत धन्यवाद अपने सबके करी थी। और हमार वीडियो अपने सबके कैसन लगा है थोड़ा जरूर बतैतन। यही पूछे लगी हम अली है कि वीडियो अपने सबके कैसन लगा है, थोड़ा कमेंट करके बताता थी। क्या है कि अपने सबके बतावे से थोड़ा सा हमनी सबके ये होवा है दिमाग में कि हाँ अच्छा बन रहा है। और अगर अपने सबके कंटेंट पर थोड़ा सा अगर दिक्कत होता है तो एक बार जरूर कहतन कि हाँ ऐसे ऐसे बनावा, तो हम कोशिश करबै। अगर बनवावे के होती तो बहुत लोग हती जो कंटेंट बतावा हती कि ई पर बता बनावा। काहे कि हमनी सब तो जो समाज में बीतित रहा है ओकरे पर ज्यादातर वीडियो बनावा ही, वो तो अपने सब देखबे कर रहा था, तो वही से हम बोल रहा हैं। आपकी वीडियो अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद। लेकिन आप रहते हैं कहाँ? हम कलकत्ता रहे ही हो। आपका रिएक्शन बहुत अच्छा रहता है भाभी जी, बहुत बहुत धन्यवाद। जा ले लो। रश्मि कुमारी जी चरुई है, हाँ बहुत बहुत धन्यवाद चरुई से हथन। गोपाल कुमार जी आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। ये बच्चा की अच्छा बच्चा वीडियो और बनाइए 1 जनवरी के बारे में। अच्छा 1 जनवरी के बारे में कोशिश करबो। बहुत बहुत धन्यवाद बतावे लगी। संजना सिंह जी अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद, नाइस, thank you. कुमारी कंचन, मैं किसी का वीडियो नहीं देखती हूँ बट आपका जरूर वेट करती रहती हूँ, बहुत बहुत धन्यवाद कुमारी कंचन जी। राधे, आपका वीडियो हमें भी अच्छा लगता है, बिहार के हम भी हैं, गया जिला के, बहुत बहुत धन्यवाद। स्वागत है अपने के हमारे लाइव में। और जितना लोग भी सब जुड़ल हथी सबके हमरा तरफ से प्रणाम करी थी, बड़ा हो या छोटा जे भी रहती सबके राधे राधे कर रहलिन है। करिश्मा कुमारी जी वीडियो कैसा बना, कैसे बनाते हैं वीडियो, कैसे बनावा ही है वीडियो बनावा, वो भी तो नहीं सबके देखा दे कि देखा हम ऐसे वीडियो बनावे जाई थी, हो सारा चीज तो देखाबे करे ही है। मौसमी उजाला जी आपका आवाज अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद। राधे जी हम तोर वीडियो बा हमरो अच्छा लगा लगा को हम हो गए जिला सहकारी, बहुत बहुत धन्यवाद दीदी। रश्मि कुमार जी बहुत ही अच्छा है अपने के वीडियो, बहुत बहुत धन्यवाद रश्मि कुमार जी, बहुत ही अच्छा है अपने के वीडियो, बहुत बहुत धन्यवाद। Mithun Kumar, hello ma'am, hi Mithun Kumar ji. Radhe हम आपका कॉमेडी देखती हूँ, हम दिल्ली में रहते हैं, बहुत बहुत धन्यवाद दीदी कि अपने दिल्ली में भी रह के हमारे वीडियो को देख रहा थी। सबसे पहले तो दिल्ली में रह के मगही भी समझ रहा थी न, तो बहुत लोग हती कि गांव से चल जाती तब मगही भी न समझ पावा थी। गंगाराम, मेरी मम्मी आपकी फैन हो गई है, एक भी वीडियो मिस नहीं करती है। बहुत बहुत धन्यवाद। और अपने मम्मी के बोलता थी हम प्रणाम कर रही है। Are के मनमोहक भेरी निशुरा रिएक्ट, बहुत बहुत धन्यवाद। जो जो लोग जुड़ल हथिन सब लोग लाइक और कमेंट कर देथी। सचिदानंद समझे लिखी थी कि सही में जे जे लोग जुड़ल हती सब लाइक कमेंट कर देती, हमरा तरफ से अपने सबके रिक्वेस्ट है। विशाल कुमार जी हाय राधे, आप डेली लाइव आते हैं किस टाइम आते हैं? दीदी हम डेली लाइव नहीं आवे, आज बहुत दिन के बाद हम लाइव में एलिए। बहुत लोग लिखित रहा थी का होवे कि मैसेज के जवाब न दे पावे है, तो आज सोचली कि बहुत लोग पूछ रहा थी हाल कि अपने कहाँ से वीडियो बनावा हती, कौन जिला से, तो बहुत लोग के बहुत तरह के जवाब हलै, तो हम क्वेश्चन हलै, तो सोचली कि जवाब हम चले थोड़ा सा दे दे हियै, आधा घंटा टाइम ले ले हियै और अपने सबके थोड़ा बता दइए कि हम कहाँ के हियै, वही बतावे लगी हम अलिन हन। और ऐसे डेली लाइव में हम नहीं आवा हियै, अगर अगला बार से अबे तो इन्फॉर्मेशन कर देबे अपने के। और लाइव तो लाइव चलित रहा है, ऐसे फेसबुक पेज है ओकरो पर लाइव चलित रहा है। और जितना लोग जुड़ल हती सबके हम एगो चीज कहल चाहती है कि अभी तक अगर फेसबुक पर न जुड़लन है, इंस्टाग्राम पे न जुड़लन है, तो थोड़ा सा जाके वहाँ भी जुड़ जाता थी अपने सब, वहाँ पर भी आता थी, वहाँ पर भी लाइव में चला है। और सगरो चैनल के नाम मगहिया कल्याणी ही है, एक ही है, कुछ नया अंतर है, बस मगहिया कल्याणी ही है। तो वहाँ भी अपने सब जुड़ थी। दीदी राधे दीदी अपने के भी बता रही है कि फेसबुक पर भी जुड़ जाते थी, जितना लोग भी सब हथिन, इतना लोग के तो नाम लेना मने लेबै त नामे लेते रहबै, लेकिन सब लोग जितना लोग भी जुड़ल हथी सब के हम रिक्वेस्ट करी थी इनके फेसबुक पर भी थी। मिंटू कुमार जी आप मोर गांव के हैं न जी? मिथुन कुमार जी होती भैया, तो अब कहाँ गांव कहाँ है पहले गांव बता देतन। संजना सिंह जी कैसे हो आप, सब ठीक है? हाँ बहुत बढ़िया ही हो, अपने सब बतावा। रश्मि कुमार जी अपने जब ससुराल का वीडियो बनाते तो बहुत ही अच्छा लगता है हमरा, बहुत बहुत धन्यवाद। राजा दिल्ली में रह रह रहे हैं लेकिन हम भी बिहार के नालंदा जिला के, बहुत बहुत धन्यवाद कि अपने नालंदा जिला के। हाँ तो हम तो समझ ही रही है कि जे भी बिहार में अगर दिल्ली में भी रही थी और वीडियो देखी थी तो पक्का तो बिहारे के होता थी जो वीडियो देखी थी, काहे कि मगही भाषा तो उधर के लोग समझता थी ना। पीके आपका वीडियो हमको भी अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद। राजीव गिरी जी प्रणाम कर रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद अपने के जुड़े लागी। और राधे राधे अपने के करी थी। रश्मि कुमारी जी हमर नैहरा मोकामा है, मोकामा तक अपने के वीडियो लोग देखा थी, बहुत बहुत धन्यवाद कंफर्मेशन देने दिला, इतना अच्छा चीज बताला, हमरा तो पता भी न हलै। Mithun Yadav good evening. Mrityunjay, Mrityunjay ji good evening, good evening. Sanjana Singh ji ID क्या है आपकी? मगहिया कल्याणी। अनीता कुमारी जी हाय। रक्षा रसोई hi. Akija happy new year 2026 advance को कल्याणी जी, अपने के भी हैप्पी न्यू ईयर 2026। रक्षा रसोई जी दीदी जी बोलिए, बोलथीन, सॉरी गलती हो गई, बोलथीन अपने भी। गोपाल कुमार जी आपका घर में कौन कौन रहता है आपके गांव में? हमारे गांव में बहुत लोग रहा थी, उतना विश्वास भी ना हो तो जितना लोग बता देवो, कम से कम 50-60 लोग तो हमारे घर में रहा थी। घर के बात करी थी, गांव के बात ना। गोविंद सीमांती हाय। रक्षा रसोई जी रविंद्र शर्मा जी हाय। अकीजा कुमारी आपका वीडियो बहुत जल्द पसंद आता है दी और वेट करती हूँ, बहुत बहुत धन्यवाद। कुमारी कंचन जी भैया कौन सा जॉब करते हैं भाभी जी? भैया गवर्नमेंट जॉब कर रहा थी। गोपाल कुमार जी, मेरे यहाँ आपकी का ही सब दीवाना हो गया है। अच्छा, दीवाना हो गेलथिन है। बहुत बहुत धन्यवाद। ज्योति कुमार जी हाय। राजीव गिरी जी, दीदी आपकी आवाज बहुत अच्छी लगती है। बहुत बहुत धन्यवाद राजीव गिरी जी। रश्मि कुमारी जी, आप अमित जी को पहचानते हो? पहचानते को भी हम पहचानते हैं जो ढोलक बजाते हैं। हाँ भैया, हम रश्मि कुमारी जी, हाँ दीदी, हम पहचाना ही अमित भैया के बढ़िया से ढोलक बजावा थी, जो हमनी सबके फेसबुक में रहा थी जुड़ल, पहचाना ही है। कीजा जी, हमरो प्रॉपर्टी घर नवादा जिला बरसलीगंज में है। कल्याणी जी, बहुत बहुत धन्यवाद। रविराज शर्मा जी, भैया कहाँ हैं जी? भैया हथी उधर रूम में हथी, बच्चन के पढ़ा रहलथिन है। शाम में तो जानबे करथन कि बच्चा के भी थोड़ा सा तो देखे पड़बे करते। मुन्नी देवी जी हाय। रील फील, रात को खाना में क्या है? अभी बनावे न कलिए तो का बताइयो कि रात में खाना में का है। नितेश कुमार मार जी, हम लोग भी आपका वीडियो देखते हैं, बहुत पसंद है। बहुत बहुत धन्यवाद। कविता जी, राधे राधे दीदी, राधे राधे अपने के करी थी आई। मुन्नी देवी जी, बाह आंटी जी, आपका तो आवाज मुझे बहुत पसंद है, मुझे बहुत पसंद है। बहुत धन्यवाद। राजीव गिरी जी, दीदी हम भी मगहिया हैं, गया जिला के। बहुत बहुत धन्यवाद राजीव गिरी जी। और जितना लोग भी जुड़ल हती सब जल्दी जल्दी कमेंट कर देती और लाइक थोड़ा सा कर देतन, काहे कि अभी तो जितना लोग जुड़ल हती उतना लोग लाइक भी ना कैलथिन है। और सबके स्वागत है जितना लोग अभी जुड़ल हथिन। एक झा के नाम कल्याणी जी, बहुत बहुत धन्यवाद। गोपाल कुमार जी हाय हाय। रेखा शर्मा जी जय हो, राधे राधे। कविता जी, मृत्युंजय आप कहाँ रहती हैं? हम कलकत्ता रहे ही हो। रश्मि कुमारी गाँव में आएंगे तो हम दोनों मुलाकात करेंगे एक दूसरे से। जी कहाँ है बेटा? कविता, मैं आपकी लाइव में पहली बार आई हूँ। बहुत बहुत धन्यवाद कविता जी, लाइव में आवे लगी। और जितना लोग भी आ रहे थे सबके स्वागत है लाइव में। कविता जी, मैं आपकी लाइव में पहली बार आई हूँ, बहुत बहुत धन्यवाद। आदित्य सिंह जी, हम और दादी दोनों आपका वीडियो देखते हैं, प्रणाम दीदी, राधे राधे बहन। कविता जी लाइक कर दी मैं, बहुत बहुत धन्यवाद दीदी। सोनम कुमारी जी हाय। अकीजा जी कर दिए हैं लाइक। कल्याणी जी बहुत बहुत धन्यवाद अपने के। राजीव गिरी जी दीदी जब लाइव आइए आया कीजिए तो एक बार कन्फर्म कर दिया कीजिए। का हवा कि जैसे हमनी सब फेसबुक पर लाइव में आवा ही है तब ओकरा पर कन्फर्म कर दे है, पोस्ट डाल दे है। और एकरा में पोस्ट डाला ही तो बहुत लोग देखा हथी, बहुत लोग ना देखा हथी, इसलिए पोस्ट ना कर पावा ही और डायरेक्ट आ गई नहीं। तो अगला बार से आवे तो जरूर हम कन्फर्म कर देवें। मुनि देवी जी मुझे आप और अंकल जी का बहुत। सुजीत कुमार जी गैस कहाँ, गैस कहाँ कौची लिखल है। मुन्नी देवी जी आप जहानाबाद में कहाँ रहती हैं? दीदी हम जहानाबाद में रहा नहीं है, जहानाबाद के बगल में घोसी के बगल में, जहानाबाद के बगल में घोसी जो थाना है ओकर बगल में हमारे सिरथुआ गांव है, वहीं के ही, लेकिन हमनी से वहाँ रहा नहीं है, कलकत्ता रहा ही है। रविराज शर्मा जी आप लोगों को वीडियो छपरा में भी हमनी देख रही, बहुत बहुत धन्यवाद कि अपने छपरा से हमारे वीडियो को देखा थी, यानी कि छपरा तक हमारे वीडियो पहुंच गई है, बहुत खुशी होले जान के। और बहुत लोग दूर दूर से जुड़ल हथी, दिल्ली से चंडीगढ़ से सब जुड़ल हथिन, तो बहुत बढ़िया कि यहाँ तक हमारे वीडियो अपने सब देखा हथी और अपने सबके इतना अच्छा हमरा सपोर्ट कर हथिन, एकरा लिए बहुत बहुत धन्यवाद अपने सबके देखती है। मृत्युंजय मॉर्मल जी आपका विलेज कहाँ है? हमार विलेज सिरथुआ होलो। रश्मि कुमार जी, आप अपने गांव आइएगा हुआ तो हम भी आ जाएंगे आपके पास, हम भी पटना में रहते हैं। रश्मि कुमारी जी, हम तो पटना में जाइत रहे है, लेकिन अपने सबसे मुलाकात ना होवे है। अब जब गांव में अबै तो गांव में तो हम बता ही दही कि हम गांव में आ गए है। आदित्य सिंह जी, दीदी हम दीदी के हमर फेवरेट हैं आप, मगहिया बोलती हैं आप, इसलिए बहुत बहुत धन्यवाद। और दीदी के बता देती कि हमारा तरफ से राधे राधे। सुनीत सुनीत मिश्रा जी, इतना अच्छे से कैसे आप कैसे बना लेती हैं? उतना भी अच्छा ना रहा है, लेकिन हाँ कोशिश तो करवे कर रही है कि अच्छा बनाइए कि लोग के अच्छा लगे। सोनम कुमारी जी, मैं आपकी वीडियो आरा से देखती हूँ, बहुत बहुत धन्यवाद सोनम कुमारी जी। राजीव गिरी जी, हमारा गांव हमारा घर में सब परिवार तोहर दीवाना है दीदी, बहुत बहुत धन्यवाद राजीव गिरी जी। अकीजा जी, अखजा साग और भात अपने के, साग और भात है अपने के बहुत अच्छा लगे है। का कल्याणी जी, हमरो बढ़िया लगे है। हाँ भैया, साग और भात हमरा अच्छा लगे है, सही बात है। मृत्युंजय कुमार जी, सॉरी मृत्युंजय मारवाल जी, हम चंडीगढ़ से आपका वीडियो देखती हूँ, बहुत बहुत धन्यवाद भैया जो देखा थी। यस्मीन परवीन, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद। और अपने सबके स्वागत है जितना लोग जुड़ा रहती सभी लोग के। और मुन्नी देवी जी, आपका आवाज़ बहुत मस्त लगता है। कल्याणी जी, बहुत बहुत धन्यवाद अपने के दीदी। रेखा कुमारी जी, मैं पटना से हूँ, बहुत बहुत धन्यवाद अपने के। मुन्नी देवी जी, मगहिया आवाज मस्त है आपका। सॉरी दीदी, कैसे तो दवा गेल जे हो गेल। मगहिया आवाज मस्त है आपका। और काल जी का भी बहुत बहुत धन्यवाद अपने के। रीना कुमार जी, हाय। राजीव गिरी जी, हम सब परिवार दिल्ली में रहते हैं, लेकिन फिर भी आपका वीडियो देखते हैं दीदी, बहुत बहुत धन्यवाद राजीव गिरी जी। अनु यादव जी, स्वागत है। कहाँ से हैं मैम? हम जहानाबाद से हैं। यस्मिन प्रवीण, हम पटना में रहते हैं और आपका वीडियो देखते हैं, मेरी मम्मी भी बहुत अच्छा लगता है, मम्मी भी बहुत अच्छा लगता है, वो मम्मी के भी बहुत अच्छा लगा, बहुत बहुत धन्यवाद। और मम्मी के राधे राधे करी थी। आदित्य सिंह जी, हम लोग पटना से हैं, नौबतपुर, बहुत बहुत धन्यवाद है अपने के। अनन्या विलेज ब्लॉग, हाय दीदी, हाय अपने के करी थी। Balmukund Singh ji, your video is correctly nice and understanding, बहुत बहुत धन्यवाद अपने के करी थी। Your video is currently and interesting, बहुत बहुत धन्यवाद है अपने के करी थी। एवरी ग्रीन साधना अंसोल जी, बहुत सुंदर वीडियो लगता है दीदी जी, बहुत बहुत धन्यवाद है अपने के। नीतीश सिन्हा जी, नमस्ते। मगहिया भाभी जी, बहुत बहुत धन्यवाद अपने के। सुनीता मिश्रा जी, आप बहुत अच्छी लगती हैं दीदी, बहुत बहुत धन्यवाद। इतना भी अच्छा नहीं है इतना हमरा। स्टार राजा गेमिंग, मैं मुरहारी से हूँ, बहुत बहुत धन्यवाद। गुड नाइट कल्याणी जी, बहुत बहुत धन्यवाद। मन्नी देवी, मेरा भी घर नवादा जिला के कल्याणी जी, बहुत बहुत धन्यवाद अपने के करी थी। प्रभा सिंह जी, हम तो पूरा पूरा से देखते हैं आपका वीडियो प्रभा सिंह जी, क्योंकि हम भी गया के ही हैं, बहुत बहुत धन्यवाद अपने के करी थी। और जितना लोग नए नए जुड़ी थी सबके स्वागत है, सब लोग थोड़ा सा लाइक कर देता थी। नीरू शर्मा जी, हेलो मैम, कैसे हैं आप? बहुत अच्छा ही है। एवरग्रीन जी, साधना जी, अंसोल से, अपने अंसोल में रहा था का दीदी जी, मैं जहानाबाद से हूँ, बहुत बहुत धन्यवाद। कौन गांव से हैं दीदी जी? हम जहानाबाद से, घोसी के बगल में सिरथुआ गांव हूँ, यानी कि हमारे सिरथुआ गांव है बहन। हाँ दीदी। अंश राज, आपका वीडियो देखती हूँ, बहुत बहुत धन्यवाद अंशराज। अनन्या विलेज, आज का वीडियो देखते मजा आ गया दीदी, बहुत बहुत धन्यवाद। नंदन कुमार हम भी लाइक किए, बहुत बहुत धन्यवाद अपने के। नीरू शर्मा जी हम भी पटना से हैं मैम, और आप मुझे बहुत अच्छा लगते हैं, और आप और आपका हस्बैंड आपका वीडियो में देखती हूँ इंस्टा इंस्टा पर, अच्छा इंस्टा पर देखते हैं। बहुत बहुत धन्यवाद है अपने सब, और जितना लोग जुड़ल हथी सबके धन्यवाद करी थी। और सबसे पहले कि अपने सब कहाँ से वीडियो देखी थी, एक बार थोड़ा सा लिख देता थी कि हम यहाँ से वीडियो देखी थी, काहे कि बहुत अच्छा लगे है सुन के कि यहाँ यहाँ तक हमार वीडियो पहुँच गई है। स्टार राजा जी हम मुरहारी से हैं, बहुत बहुत धन्यवाद है अपने के। प्रियंका देवी, निशांत कुमार हेलो, खिजा हमरो मम्मी पापा के बढ़िया लगे है कल्याणी जी, दोनों देखा हकिन वीडियो, बहुत बहुत धन्यवाद, और दोनों के राधे राधे करी थी। दीदी जी मेरा भी यूट्यूब चैनल है, बहुत बहुत धन्यवाद दीदी। नंदन कुमार जी आपका वीडियो बढ़िया रहता है, बहुत बहुत धन्यवाद। और प्रियंका देवी जहानाबाद राजा बाजार, अच्छा जी राजा बाजार जान। निशांत कुमार जी हेलो दीदी हम राजा, हेलो दीदी हम तिनेरी से, बहुत बहुत धन्यवाद। स्टार राजा जी आप सुजीत को पहचानते हैं, आपका भाई लगते हैं सुजीत, तो तू बोली था कि हम मुरारी के ही पहचाना, तो हम ही हमार भाई लगा हथी। हाँ अंशराज बहुत अच्छा वीडियो बनाती है, बहुत बहुत धन्यवाद। सुनीत मिश्रा जी बहुत बहुत धन्यवाद। My kitchen दी मैं आपकी बहुत बड़ी फैन हूँ, बहुत बहुत धन्यवाद अपने सबके, और जितना लोग जुड़ल हथी सभी लोग के धन्यवाद बोली थी, जितना हमरा सपोर्ट करी थी अपने सब, जितना लाइव में जुड़ल हथी, लाइव में जुड़े लगी बहुत बहुत धन्यवाद अपने सबके करी थी। अंशराज जी अंजनी कुमार जहानाबाद से हूँ, बहुत बहुत धन्यवाद अपने के। दीदी मैं भी मखदूमपुर के पास से ही हैं, बहुत बहुत धन्यवाद साधना जी। हमनी सब सब अगले बगले के ही, ऐसा बात ना है, जितना लोग भी हथी सब बिहारे के हथी, काहे कि हमार भाषा मगही है, तो जितना लोग भी हमरा में जुड़ी थन जुड़तन जो सब बिहार से ही रहता थी। निशांत कुमार जी तिनेरी से बहुत बहुत धन्यवाद, तिनेरी से हथन। यशमी परवीन जी पटना से बहुत बहुत धन्यवाद। अनन्या भिले जी हम चेन्नई से देख रहे हैं दीदी, बहुत बहुत धन्यवाद अपने के कि चेन्नई से देखी थी। माई किचन दी मैं आपकी बहुत बड़ी फैन हूँ, बहुत बहुत धन्यवाद माई किचन। सपना कुमारी जी गया से बहुत बहुत धन्यवाद सपना जी। सुजाता कुमारी हाय दीदी, बहुत बहुत धन्यवाद सुजाता जी, स्वागत। निशांत कुमार जी हम तिनेरी से, हाँ भैया अच्छा बात है, तिनेरी तिनेरी गांव जाना ही है। ऐस्विन परवीन पटना से वीडियो पूरा देखने से पहले लाइक कर देती हूँ, बहुत बहुत धन्यवाद। अखिजाज बिहार पुनपुन से इस्माइलपुर गांव है, बहुत बहुत धन्यवाद। जाना ही इस्माइलपुर गांव जाना ही है। रीना देवी हाय। सुजाता कुमारी जी हम गया से, बहुत बहुत धन्यवाद। नीरू शर्मा जी अभी आप कहाँ पर हैं जहानाबाद में? दीदी हम जहानाबाद में न रहे हो। नीरू शर्मा जी हम जहानाबाद में न रहे, हम कलकत्ता में रहे, और कलकत्ते से ही हमने सब वीडियो बनावा ही है। गांव पर जा ही है जब बच्चन के छुट्टी रहा है, फिर कुछ वैसा रहा है, पार्टी फंक्शन रहा है, फिर पर्व रहा है, काहे फेस्टिवल में हमनी सब यहाँ न रहे है, हमनी गाँव ही पर रहे है। हाँ उन्हीं से बोली थी कि अंग्रेजी तनी कम बोले लगी, पता हम अंग्रेजी जाना नहीं है, इसे भी कभी कभी बोला जाए, सॉरी करी थी। रीना देवी जी हाय। अंशराज जी जहानाबाद से हैं। पिंकू बहुत बहुत धन्यवाद अपने के। पूजा कुमारी जी मुझे भी आपका वीडियो बहुत अच्छा लगता है क्योंकि मैं भी एक गांव से हूँ, मेरा भी मगही भाषा है। बहुत बहुत धन्यवाद अपने के करी थी रीना देवी जी। नमस्कार लिखल है, राधे राधे। संध्या कुमार जी, मैं जहानाबाद से ऐरा से हूँ। अच्छा ऐरा, कल्पा ऐरा, बहुत बहुत धन्यवाद दीदी जी। हमरा भी सपोर्ट करे और आसनसोल जंक्शन के हो के ही जा हथिन, जरूर मिले दीदी जी। हाँ जा ही तो हमनी सब वैसे ही सपोर्ट करे के बात रह त हमनी कौची सपोर्ट करबै अपने बताथी। नीरू शर्मा जी जैसे वीडियो डाल रहा है वैसे ही डालित रहथिन, बस वैसे ही सब कोई आगे जा है। नीरू शर्मा जी, मैं दानापुर सगुना मोड़ से देखती हूँ आपका वीडियो, बहुत बहुत धन्यवाद अपने के। माई किचन, हाय दीदी, बहुत बहुत धन्यवाद। निशांत कुमार, कहाँ होगा खाना, हो गया होगा नहीं अभी ना होलो है। स्टार, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद। माई किचन, मैं दिल्ली से हूँ, बहुत बहुत धन्यवाद अपने के करी थी और जितना लोग जुड़ल हती सबके धन्यवाद करी थी। मैं राजगीर से, बहुत बहुत धन्यवाद। और अब विदा लेबै और इतना देर लागी सबके हम इतना देर अथी कर देलिए, टाइम खराब कर देलिए। आपका घर कहाँ है? हमनी के घर जहानाबाद है, जहानाबाद में सिरथुआ गांव है। यादव कुमार जी, आपका घर कहाँ है? इस्माइलपुर गांव में अपने के कोई रिश्तेदार रहा हथी की कल्याणी जी? इस्माइलपुर गांव में रिश्तेदार ना हथी, लेकिन गांव के नाम जाने ही है। क्रिएटर क्रिएट आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद। यादव कुमार जी प्लीज रिप्लाई। अरे रिप्लाई तो हम दे ही रही है, कहाँ रिप्लाई ना दे थी? सबके से तो बातें करे लगी है, अगर छूट गए हो तो ओकरा लगी हम माफी चाही थी अपने सबके। Yadav Kumar ji please reply, reply तो दे ही रही है। गुड़िया कुमार जी, मेरी दीदी औरंगाबाद जिला से, बहुत बहुत धन्यवाद गुड़िया कुमारी जी। रविराज जी, अब नेक्स्ट वीडियो में कखनी आए तो कल भैया। Nishant Kumar ji bye bye. Nishant Kumar ji, evergreen ji, evergreen Sadhana ji, दीदी आप अपना आईडी पर नंबर लगा दे दीजिए। बहन आईडी पर नंबर लगावे के मतलब समझा हूँ? आईडी पर कैसे नंबर लगा दिए? आईडी पर यहाँ पे नंबर लगाबे त जितना लोग जुड़ल हती वही खाली न देखता थी, बहुत लोग देखा हथी। Nishan Kumar ji good night. Anupriya ji, हम जहानाबाद से देख रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद अनुप्रिया जी। और जिनका भी जो नंबर मांग रहे हथिन उनका लिए हम कह दे हियै कि मैसेज कर देतन, मैसेज के द्वारा ही हम जवाब दे देबन, लेकिन नंबर जैसे नंबर यहाँ पे हम न दे सक हियै, अपने समझित होतन। जैसे अपनाहू अगर यूट्यूब चैनल बनैले हथी तो ओकरा पर नंबर तो अपने न देले होता थी, काहे कि कोई भी आदमी फोन करता थी, परेशान करता थी, सब लोग एक जैसा न होवा हथी, जितना लोग जुड़ल हथिन। अनुप्रिया, हम जहानाबाद से देख रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। यादव कुमार जी हाय, यादव कुमार जी हाय दी, बहुत बहुत धन्यवाद। माई किचन दी, आपके कितने बच्चे हैं? दू गो हथी। नीरू शर्मा जी, भाई खाना बना रहे हैं क्या? ये बात ना कहिया हूँ, हमनी के यही तो हवा, सब चीज कर देता थी लेकिन खाना ना बनी थी। आदित्य सिंह जी एगो गीत सुना दे। का है कि उ बच्चन के पढ़ा रहलथिन है, यही से आवाज थोड़ा उनकर टनक आ रहा है। यादव कुमार जी जहानाबाद है मेरा भी घर, बहुत बहुत धन्यवाद। नीरू शर्मा जी, नहीं नहीं ऐसे मत बोलिए, आपका देख कर खुशी हुई, बहुत बहुत धन्यवाद। यादव कुमार जी, आपका घर किस एरिया में है? हमार घर जहानाबाद जिला में है, सिरखुआ गांव होलक। गुड़िया जी, मैं दी औरंगाबाद से हूँ, बहुत बहुत धन्यवाद। यादव कुमार जी, जहानाबाद में कहाँ है आपका घर? सिरथुआ, घोसी के बगल में है। सत्यम कुमार जी, आंटी आप क्यूट हैं, बहुत बहुत धन्यवाद। जाफर परवीन, जाफर अंसारी, सॉरी गलती अगले, जाफर अंसारी जी क्या हाल है? जाने मनी का बोला हूँ। अनुप्रिया जी हाय। एवरीग्रीन दीदी बात करके, दीदी बात करके हैं। हरिशंकर कुमार बिग फैन, बहुत बहुत धन्यवाद कमेंट के द्वारा। हाँ कमेंट के द्वारा। नीतू शर्मा जी, नहीं नहीं बहन नंबर मत लगाइएगा। बहुत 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 धन्यवाद अपने के। Soni Mishra ji hi, hi Sonu Mishra ji, good night the, good night my kitchen, शुभरात्रि। हरिशंकर जी हाय। दीदी जी कमेंट में लिख देंगे तो और आप दे दी, देख लीजिएगा। ठीक है, देख ले भाई अपने के। आप अच्छे हैं, बहुत अच्छे ही हो। यादव कुमार जी जहानाबाद में कहाँ रहते हैं? हम जहानाबाद ना रहे भैया, हमनी सब कलकत्ता में रहे। सत्यम कुमार जी इंग्लिश बोलने आता है ना? इंग्लिश बोलती है तब मगी में वीडियो बनती है, तो ये बतावा ऐसा ऐसा बात पूछ दे है। थोड़ा बहुत तोड़ मोड़ जाना ही है तब बोल दिलियो। यादव कुमार जी thank you the. Anupriya जी हम आपका वीडियो हमेशा देखते हैं, बहुत बहुत धन्यवाद। पीयूष तिवारी आप कहाँ से हो? हम जहानाबाद से ही आई। नीरू शर्मा जी जहानाबाद में कुड़ौना है, जानती हैं? हाँ जाना ही है, कुड़ौना गांव जाना ही है। दीदी फिर डिलीट कर देंगे। अरे एजा पड़ी ना दे सकाई हो बहन, समझित ना है बात के। अनितमा पांडे आप कमेंट ही पढ़ रही हो बस, मतलब हाँ कमेंट पढ़ ले हो, तोड़ मोड़ करके जोड़ ले। यादव कुमार जी हम आपके बहुत वीडियो देखते हैं, बहुत बहुत धन्यवाद। सत्यम कुमार जी आपका इंग्लिश बोलने आती हैं? आपको इंग्लिश बोलने आती? थोड़ा बहुत पढ़ ले है, वो लइकन सिखा दिल को है। सत्यम कुमार जी हाय। प्रिया संगेल प्रिया दीदी आप कास्ट क्या है? देखा सबसे पहले हम अपने सबके बतावल चाही थी, वो पूछी था तो हम बोले चाह रही कि अगर हमनी सब सोशल मीडिया पे आ गई है तो सब जितना लोग भी हती सब भाई बहन ही है। एजा पड़ी कास्ट थोड़े ही देखल जाए थे कि कौन कौन कास्ट हथी। यादव कुमार जी हम आपके बहुत वीडियो देखते हैं। दी the दिल गार्डन गार्डन का हैप्पी बर्थडे है, प्लीज बोल दीजिए। बहुत बहुत धन्यवाद अपने के और जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं। स्टार राजा जी आप कब तक लाइव रहिएगा? बस 5 मिनट और हम सबके कमेंट पढ़ के विदागी ले लेम, कहे कि बहुत देर हो गई। दीदी अभी नहीं, मैं भी यूट्यूब पर हूँ, कमेंट में लिखेंगे। बहुत बहुत धन्यवाद, लिख दिया। आप अच्छा वीडियो बनाते हैं। पीयूष तिवारी जी बहुत बहुत धन्यवाद अपने के। नीतू नीरू शर्मा जी नहीं बहन आपका यही लैंग्वेज मुझे बहुत पसंद है और अच्छा लगता है, कुछ हटके या बोलते हो। बहुत बहुत धन्यवाद अपने के। अनीता पाठक जी बहुत अच्छा लगता है दी आपका वीडियो, बहुत बहुत धन्यवाद। मुन्नू कुमार आपको वीडियो खूब देखते हैं मैडम। ममुना कुमार बहुत बहुत धन्यवाद अपने के। आप भूमिहार हैं, अब जे समझे ला जे समझित रहती। Satyam Kumar you are a very cute aunty, इसकी हिंदी बनाकर बताइए आंटी, मैं एक लड़की हूँ। तब मने हमरा बियाह करे लगी ना ना है कि हम उल्टो पलटा बता दबो तो हमर बियाह भड़क जतै, पहले ई तो नहीं बतावा जो लिखी था। अब हम क्यूटो रही चाहे सुंदरो रही चाहे बहुते सुंदर लिखले हा, त अब का करी। यादव कुमार जी, नुन्नू बाबू का हैप्पी बर्थडे है। बहुत बहुत धन्यवाद अपने के और अपने के जन्मदिन के हार्दिक शुभकामनाएं। बहुत पढ़ा लिखा आगे बढ़ा। प्लीज दीदी एक वीडियो में बोल दीजिएगा ना। बहुत बहुत धन्यवाद, बोल दें अगर बनाम त। हाँ पढ़ लेबो, लाइव के बाद पढ़ लेबै, जरूर जरूर। जीजू क्या करते हैं? जीजू लाइव में बोले के न रहा है, लेकिन अपने सब पूछित रहा थी। अगर हमार वीडियो देखा होतन तो अपने सब जाना होतन, काहे कि हमार लाइव में लिखल रहा है। मने वीडियो बनावे तो उस पर कभी कभी बना दे है, लेकिन आज अपने सब पूछित रहा थी तो बता दे है। गवर्नमेंट जॉब कर रहा थी। Rekha Kumari ji hi. Neeru Sharma ji bye bye aunty, जा रही हूँ। बहुत बहुत धन्यवाद और बाय बाय अपने के। इतना देरी सब लाइव में जुड़ल रहा थी। गीत सुना देना। गीत गीत अभी ई पेज पर गीत ना सुना सके, काहे कि मगहिया कल्याणी, मगहिया कल्याणी ब्लॉग पर गीत गावल है, ओकरा पर जाके सुन लेतन और ओकरा पर एक आध दिन लाइव में हम तब बता देम। रेखा कुमारी जी दीदी, अंजनी कुमारी जी हेलो दी, मैं भी देखती हूँ आपका वीडियो गया जिला से। बहुत बहुत धन्यवाद अपने सबके। राजा सुजी कहाँ से हैं? बहुत बहुत धन्यवाद। हम जहानाबाद जिला से सिरथुआ गांव के होली आए। ट्रेंडिंग ट्रेंडिंग गोलंडा का हो जी पसंद ना बाबू, इतना पढ़ा लिखल ना लियो, नामो ऐसी रख ले है। मुन्नू कुमार जी आप दोनों प्राणी बहुत अच्छा वीडियो बनाते हैं। बहुत बहुत धन्यवाद। गवर्नमेंट जॉब के बाद इतना टाइम मिल जाता है वीडियो बनाने में। हाँ कोशिश कर रही है निकाले के। नीरू शर्मा जी आप जहानाबाद में आइएगा तो पटना में भी आइएगा। बहुत बहुत धन्यवाद। और अभी पटना में भी, अब पटना में जाइत रही है। और अब अपने सबसे हम विदागी ले थी, बहुत टाइम हो गए और अपने सब इतना हमरा टाइम दे दिलन और लाइव में इतना लोग जुड़लन, सबके बहुत बहुत धन्यवाद दी थी कि इतना टाइम निकाल के अलन और अपने सबसे बात करके बहुत अच्छा लगल। ऐसे ही लाइव में सब बनल रहता थी और वीडियो देखित रहता थी। तो जाते जाते अपने सबसे हम माफ़ी चाही थी कि अगर हमरा से कुछ गलती बोला गए हो तो माफ़ कर देतन, काहे कि आदमी के बोली तो बोली पता ना चला है। हम रही चाहे अपने सब रहत, हर आदमी हर इंसान से गलती होवा है, तो अगर गलती होले हो तो एकरा माफ़ी करी थी। और अगला बार है बहन तो फिर अपने सब जुड़तन। सबके राधे राधे कर रही हैं और बाय बाय, शुभ रात्रि।